Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum everyone. Welcome to Naeem's Virtual Academy. This is English instructor Imran Abbasi. Students, ਅਸੀਂ ਤਿਆਰੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਮੁxtਲਿਫ टेस्ट जे हवाले सां इंग्लिश पोर्शन जी उन जे हवाले सां आऊं के पहिरियां बि जेको आहे सो पार्ट्स ऑफ स्पीच जे हवाले सां ठीकु आहे पार्ट्स ऑफ स्पीच जे हवाले सां इंट्रोडक्शन खां वठी करे पूरो डिटेल ताईं मां सम्झाए आयो आहियां ठीकु आहे। ॾिसो टेस्ट जेकॾहिं ईंदी आहे त पार्ट्स ऑफ स्पीच में मां तव्हांखे ॿुधायो या त तव्हांखे उहो जेको आहे एरर डिटेक्शन जी सूरत में ॾेई सघनि था ठीकु आहे, या त पोइ तव्हांखे रीडिंग कॉम्प्रीहेंशन में को नाउन हूंदो उनखे अंडरलाइन करे छॾींदा, जीअं समन्स आहे SU अच्छा ही डबल M आहे ठीकु आहे, MONS तव्हांखे हिकिड़ो वर्ड अंडरलाइन करे छॾींदा, पोइ ॿुधाईंदा त बाबा हाणे ॿुधायो त वॉट इज़ द क्लास ऑफ द वर्ड अंडरलाइंड इन द पैराग्राफ ठीकु आहे, या अंडरलाइंड इन द सेंटेंस। सो इन हवाले सां त हाणे असां कुझु कंदासीं जेके एरर्स थींदा आहिनि यूज़ ऑफ नाउन में, माना ग़लति तौर ते जेके नाउन माण्हू इस्तेमालु कंदा आहिनि उहे असां पढ़ंदासीं त कहिड़ा आम तौर ते माना नाउन जेको आहे सो जेके फोकस कया विया आहिनि उहे ॾिसंदा। सभ खां पहिरियों ॾिसो वी रिसीव्ड समन्स टू अटेंड द कोर्ट ठीकु आहे। हाणे हिते ॾिसो समन्स जेको थींदो आहे न उहो कभी प्लूरल न हूंदो आहे ठीकु आहे, वो रिसीव्ड अ समन ठीकु आहे, हे हूंदो अ समन माना हुकुम जी न बाबा कोर्ट हैज़ समन्ड, इहो वर्ब थींदो आहे ठीकु आहे, वर्ब बि आहे नाउन बि आहे, लेकिन वी रिसीव्ड समन्स टू अटेंड द कोर्ट, या पीसीस ऑफ समन थींदो या अ समन थींदो ठीकु आहे, समन्स न थींदो आहे ठीकु आहे। कुझु अहिड़ा वर्ड हूंदा आहिनि जी ॾिसो न मिसाल तौर ते मां तव्हांखे चवां इन ई हवाले सां हे ॿियो सेंटेंस बि इन ई रूल ते आहे। ॾिसो वी रेड मैनी पोइट्रीज़ ठीकु आहे, वी रेड त वर्ब थी वियो, मैनी एडवर्ब थी वियो। हाणे पोइट्री कुझु अहिड़ा वर्ड हूंदा आहिनि जेके प्लूरल बि हुनजो सिंगुलर ई हूंदो आहे, जीअं पोइट्री आहे ठीकु आहे, जे करे तव्हां हिननि खे जाम फोकस करणु चाहियो त तव्हां चवंदो पीसिस ऑफ पोइट्री ठीकु आहे, या ॿियो तव्हां ॾिसो पोल्ट्री आहे, पोल्ट्रीज़ न थींदो ठीकु आहे, पोल्ट्री हिन जो प्लूरल आहे ठीकु आहे। आर्मी ॾिसो आर्मी आहे, हाणे आर्मी सिंगुलर आहे ऐं प्लूरल साॻियो आहे हिन जो, आर्मीज़ न थींदो ठीकु आहे। ऐं उनखे अलावा टियों नंबर सेंटेंस असां ॾिसूं था, असलम त तव्हां ख़बर आहे कॉमन नाउन आहे ठीकु आहे, प्रॉपर नाउन ये त प्रॉपर नाउन आहे, सॉरी असलम प्रॉपर नाउन आहे ठीकु आहे, प्रॉपर नाउन, कॉमन नाउन इन जो मैन थींदो या बॉय थींदो ठीकु आहे, सही आहे। हाणे असां अचूं था असलम लॉस्ट इज़ ट्राउज़र्स। हाणे ट्राउज़र तव्हां ॾिठो हूंदो त बाबा ट्राउज़र जेके आहिनि माना पाजामे वारी कई आहे, पाजामो जेके चवंदा आहियूं असां ठीकु आहे, उहे पंहिंजो हिन शेप में हूंदा आहिनि ठीकु आहे, माना डबल उन्हनि जी जेको आहे सो हूंदी आहे इहा शलवार हूंदियूं आहिनि ठीकु आहे, ॿिनि माना पेयर में हूंदा आहिनि। हाणे जेके शयूं पेयर में हूंदियूं आहिनि उन्हनि जी सिंगुलर असां इस्तेमालु न कंदासीं ठीकु आहे, असां कंदासीं हे जो जेको प्रॉपर नाउन हूंदो उहो हूंदो ट्राउज़र्स ठीकु आहे, ट्राउज़र्स आहे सम्झो था। ऐं ॾिसो ॿियो मां हिकिड़ो सेंटेंस हेॾे बि हेठि बि लिखियो आहे ठीकु आहे, पंहिंजो सिज़र्स वारो, चलो मुंहिंजे ख़्याल में उहो नेक्स्ट पाण एक्सरसाइज़ में कयो आहे। हाणे ॾिसो सिज़र्स आहे न, सिज़र्स माना कैंची जा ॿ पेयर थींदा आहिनि ठीकु आहे, ॿ पेयर, हिकु हेॾो पासे ॾे हूंदी आहे कैंची, हिकु हेॾे पासे ॾे हूंदी आहे ठीकु आहे, इनखे असां सिज़र न पढ़ंदा, इनखे असां सिज़र्स लिखंदासीं ठीकु आहे, सिज़र्स लिखंदासीं, त इहा माना करेक्ट नाउन असां सिज़र्स इस्तेमालु कंदा लिखंदा आहियूं। नंबर चौथो आई बार 2 डज़न एग्स। आई बार 2 डज़न एग्स जो मतिलबु आहे त माना दर्जन आना वरिता ठीकु आहे। हाणे डज़न्स हिते लिखियलु आहे, डज़न्स, एग्स सही आहे, एक्स जो त प्लूरल एक्स ई थींदो, डज़न्स न थींदो आहे। आई बार 2 डज़न एग्स, हे थींदो 2 डज़न एग्स माना 2 दर्जन आननि जा वरिता मां ठीकु आहे, डज़न्स कॾहिं बि न थींदो, यादि करे छॾियो इहो। द न्यूज़ इज़ ट्रू। हाणे न्यूज़ प्लूरल आहे त वर्बिन सां प्लूरल लॻंदो, सम्झ में अचे थी ॻाल्हि, लेकिन ईअं न आहे, हमेशह जेको आहे तो न्यूज़ माना पीसिस ऑफ न्यूज़, जेकॾहिं न्यूज़ सिंगुलर बि आहे हिन जो प्लूरल थींदो पीसिस ऑफ न्यूज़, पीसिस ऑफ न्यूज़। हाणे सिंगुलर आहे द न्यूज़, तव्हां ॾिसो एस त जेकॾहिं प्लूरल आहे लेकिन न इहो सिंगुलर आहे, हिन सां लॻंदो द न्यूज़ इज़ ट्रू ठीकु आहे, द पीसिस ऑफ न्यूज़ तव्हां चई सघो था, सम्झो था। जीअं कुझु अहिड़ा प्लूरल तव्हांखे नज़र ईंदा हूंदा, मिसाल तौर ते तव्हां ॾिसो न फिज़िक्स आहे न, फिज़िक्स आख़िर में एस आहे त प्लूरल आहे, जी मैथमेटिक्स आहे ठीकु आहे, मैथमेटिक्स आख़िर में एस अचे थो CS त प्लूरल आहे लेकिन इनसां सिंगुलर लॻंदो ठीकु आहे। नंबर 4 वी आर ए सन इन लॉज़, माना ॾिसो ॿ माण्हू जेके आहिनि A ऐं B आहे ठीकु आहे, C हिननि जो सहुरो आहे ठीकु आहे,
माना सी जूं डी ऐं ई जेके सिस्टर्स आहिनि उहे हिननि सां मैरिड थियल आहिनि त ए बि हिननि जो छा थींदो या हे सॼो सी फैमिली हिननि जी छा थींदी या माना छा थींदो माना ॼातिरा थींदा जंहिंखे असां सन इन लॉस चवंदा आहियूं लेकिन असां चवंदासीं सन्स इन लॉस ठीकु आहे सन्स इन लॉ ठीकु आहे सन्स इन लॉ माना ॼातिरा हिननि खे चइबो आहे ठीकु आहे माना को पंहिंजी न्याणियुनि जी शादी कराए त उन्हनि खे सन इन लॉ चइबो आहे जेकॾहिं ॿ हूंदा त सन्स इन लॉ सन इन लॉस न चवंदासीं ठीकु आहे सन्स इन लॉ प्लूरल असां पहिरें माना हिन कंपाउंड वर्ड जे पहले नाउन में असां प्लूरल हणंदासीं क्लियर आहे नंबर 7 आफ्ताब इज़ वीक इन मैथमेटिक्स मां अॻु में तव्हां ॿुधायो मैथमेटिक चवंदा आहिनि न मैथमेटिक न आहे मैथमेटिक्स आहे ठीकु आहे मैथमेटिक्स अगेन हाणे ॾिसो आई हैव मैनी वर्क्स टू डू ॾिसो मैनी वर्क्स त लॻे थो तव्हां चवंदो सही आहे ठीकु आहे लेकिन वर्क्स जेको आहे इहो हमेशह क्वांटिटी खे शो कंदो आहे ठीकु आहे क्वांटिटी में असां या हणंदा आहियूं वेरी या हणंदा आहियूं मच ठीकु आहे या असां वरी क्वालिटी में छा हणंदा आहियूं क्वालिटी में या हणंदा आहियूं असां मोर ठीकु आहे ऐं नंबर में छा हणंदा आहियूं असां नंबर में छा हणंदा आहियूं असां मेनी हाणे वर्क्स हिकिड़ो मिक़दार आहे त असां हिन सां या वेरी हणंदासीं आई वेरी मच वर्क टू डू आई हैव मच वर्क टू डू जेको वर्क्स नाउन आहे अच्छा मच वर्क्स टू डू या वर्क टू डू मच वर्क ऐं असां हिनखे प्लूरल न कंदासीं सिंगुलर कंदासीं मच वर्क टू डू मैनी वर्क टू डू या मच वर्क टू डू मच वर्क टू डू ठीकु आहे द सीनरीज़ अगेन सीनरीज़ हिते असां वटि नाउन आहे हीअ नाउन आहे त हिन में कहिड़ी ग़लती आहे सीनरी प्लूरल न लिखिबो आहे सीनरी चइबो आहे नज़ारे खे माना उहो सिंगुलर इस्तेमालु थींदो आहे ठीकु आहे हा कुझु प्लूरल हूंदा आहिनि जेके मां चयो त तव्हां सिंगुलर लिखी करे तव्हां उनजी प्लूरल माना कढी सघो था हाणे हे अनकाउंटेबल जेके नाउन्स हूंदा आहिनि अनकाउंटेबल उहे हमेशह प्लूरल में न हूंदा आहिनि ठीकु आहे उहे हूंदा आहिनि सिंगुलर में ॾिसो जीअं हेयर हिज हेयर आर हेयर्स एस न लॻंदो हिते लॻंदो हेयर आर माना हुनजा वार एस न लॻंदो आहे हिन सां ठीकु आहे हिज हेयर आर वाइट थैंक यू सो मच फॉर वॉचिंग अगरि कोई सवाल आहे त पुछी सघो था थैंक यू सो मच